जब काम करम ना तब हम ही करम। ल जा तो के काम करके छछरा दे तनी देखाते बाटे। अब से इतना हमार माता रहत त इतना हमरा के दुख ना करे के पड़त। उहो के फोन करके कही ना कि जी देखी हमरा के जे दुख होता सब कोई हमरे के देवेला काम करे के तो वहां के जाई द कर उहो के तनको हमर बात सुने ने रहला कि कान में रुआ ठुसले रहे ने। ल जा चटनी पीस दे तनी चाट लिए जा। रातों दिन हमारे खाली काम करे के पड़त बाटे। कहाला कोई के तनके काम करे के कि हां ये बच्चे तनके काम कर द जा सब काम त हम ही करी। जब खइने तब चटनिए के साथे खइने जा ऐसे मुहा में ढुकबे ना करी जानी के मन तक ना करलक चटनी पीसे के कहाला ना एगो मशीन की देखो कता मसाला पीसे वाला तो सुनाइबे ना करला कोई के। जा पीस दे तनी खई जा। अब देखा जा हम कैसे तो के चारा चा लगा के सोचता जा का छोटकी काम करी मछली दहन के ना काम करके दे दे ना तो जुड़ा जी जा। देखा जा कौन हम हाल करते ना कि तो उन्हें जरिए काम करे के पड़े। अच्छा ठीक है बात कराओ तो रुक जाए। हां एक ने कर दे आइला ननद फोन कइल रही तनी बतिया ना उ काम करत रही तनी मसाला पीसत ये चलते फोन ना उठावत रही। हां तर फोन अपन ननद बुचे फोन करत रही एक ने जल्दी तनी पीसत तनी खाए के। हां दीदी पीसत तनी सब आज एक जन काहे ने के खाए के मन करता ना कि खाली चटनी भात खाए। ठीक बा बतिया ला ना सुना तड़ू। हां सुनत है। हां पीस के हमरा के बोलाव खाए के। खुश रहन कलें की चटनी पीसत तनी बाद में करम ना। ठीक बा मुझे सुइलू आ गइल फोन धरा के गइलू हमरा के कि लबतिया ल रात दिन हमें काम करतानी तो हम जान के ऐठल ना एक दिन में सबन जान के छोड़ाई में हमारा पर राज कइल कल जा कितना राज करत है। अपन भाई के तुरंते बोला के आ कहम कि भैया हमरा के कौनो बहाना से एजुकेशन लिया चल हम बहुते दलदल में फंस के मरतानी। खाए पानी में बनिए गइल राखू का दिन बाहर के तनी हमू जई आराम करी कबे ल हमें करतानी कोई नहीं के करे वाला खाली हमारे पना अड़ा देली जा एने ओने घूमत रहेली जा। हमार जीव ना तनी आराम करी कबे ले बुझाता कि काम करत करत आदमी के देह थाक रहता तबो कोई नहीं के करे वाला। हमू जातानी बाहर के आराम पे तान के सो जाई देखो तनी के करत है आज। बताओ अगर दिल रही समूह में पैसा जमा करके पैसा वो ना हमार दे लीजिए ये चलते हमारे गांव घर में देवे का मन ना करेला अपन आदमी धन देत रहेला ना कहेली जानू कि घर तारा नहीं के जे घर है घूमत गली में तबड़ा खइले में साधु रहेला। एकर माई बड़ी थु भाई समूह में दिन टूटना चाहत कि पैसा दे कने पैसा दे कैसा ना त हमरा के सरजी बोले लगम आज दे देल है ना त हमरा के देबे नहीं करत पैसा बा। सही में आदमी कहलन कि अपना घर के धन दूसरा के ना देबे का जे एक पैर पर देनी या चार पैर हमेशा उनके घर जाए के पड़त बाटे। जिस दिन में मसाला डाल दे खाई ए कने। हां दीदी अरे पिसा गइल। आए हां दीदी पिसा गइल। हां कलाई की तब दतन से काट के खा। हां चली खाना लाओ तनी। हां घर में भाई ठीक बा जा तोहर तरह उठल 1 मिनट में छूटा तटे जाती तुरंते भाई के बोलावे आ चल जामी नैहर ना रही बास ना बजी बसली। जिसे माई से बतिया ली। हेलो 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 हाँ बेटे प्रणाम माई। हेलो का हाल बा? ठीक बाटे हमार तो हाल ठीक है ना बाटे। शादी बियाह कह के हमारा के में झंझाल में फंसा के रख देले वाली रोज दिन भर खाली हम ही काम करत तानी बताओ तो अब हम का करी। का हो गइल बा हो हमरो गोड़ से उठल बैठल नइखे जात बड़ी दर्द हो गइल बा गोड़ में जड़ा से। तो जब भौजी भाई ना करे वाली कि नहीं किया हमार तो जे कोई नहीं के करे वाला जब करम ना तब हम ही करम काम धंधा जी का हो गइल बा बोला फिर झगड़ा होता का ससुरा में होत ना के झगड़ा खाली दिन भर हम ही काम धंधा करतानी हम ही मरी लगता 3 दिन में हमार पानी चढ़ावे के पड़ी। आई होता ठीक बा का करे नोजी त खाली बबुआ जा जात परेशान हो गइल बाटे भेजा तनी आ जाई अभी है ना कहम। ठीक बा जल्दी विदा कर। ठीक बा तैयार रही बबुआ होता त बजरिया से भेजतई। ठीक बा ये कने
बाप रे बाप तन के हम काम धंधा करत करत मरतानी अभी जन के ऐठल तुरंते छूटेला जब करत तब काम धंधा हम ही करतानी छोटकी ना करी आ ना दीदी करम जब ए मझले तू कमा कर दे मझले तन तू चटनी पीस द तन खाइका वाला द परोसा ला के जन के देत रहती ना त लीलत रह जा अब दे तन के एक थरी खा ले जाता तन जातन हम घर में अपन साड़ी उड़ी पहन के तैयार को चल जे अपन नई बोले दीदी अरे बाबा खुश रहिए कैसे रे चंद के जोरा अरे जैसा जान ना तो ले माई के तबीयत खराब बा बड़ा ठंडा लागल बा ओकरा एक साल में बुचिया के लिए के जाते दवाई के जाए के बा कनेवा के हां फोन कइले रहे माई कइले ना ये बतेइला जाए ले जीवा हां तो चलो तनी हाल दे ओकरा कह दो जाएगा तनी बोल दो हां तो चला आओ हाल दे आओ आइए दादा कनेवा चल दी तब हमने के खाना बनाई हमारा चलो पैसा तो भेजेंगे रुपये ओ भैया और हम तो जल्दी चल जैती घर में लगता कि हमर सांप काटता दी चले नी दिया हाल दे हमें भैया तो ध दी ना तो हम भैया को इनके तैयार होकर खड़ा बनी बुची हां भैया क्या करता बे तैयार हो ले हां भैया आए कोने जाना तड़ के भैया होता का हां जाना तड़ फोन अरे पानी उनी पियाब अरे पानी उनी ना हम पियब पानी नहीं पीबा ये पानी पिए के हमारा लौका था देखा तो कि बीमार बिया माई तो जो जा बबुआ जल्दी अरे चल हाल दे ले ठीक बा लाग दे रुको इहे सड़िए पे कारे भोथरी आय इहे सड़िए पे अरे जेबे कोई समझ जाए के बजाती है भैया ठीक है ना बा हां बियाह में जाती है दे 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 ठीक वाला चल हाल दे चल चलो चलो अरे खोई छो त ले ले अरे खोइछा जाला निमना में तो खराब में जाला जदी मरत ना खोइछा खातिर चल गोड़ लगते जाते हैं दूसरा लइका गोला जो बढ़िया से फोन आओ रे हाल दे बुची चल बहरी भागो भैया। आइए दादा चलो सन बहरिया पहुंचा देते हैं। नमस्ते प्रणाम हम बनी पुष्पा सिंह हमने के अपन टीम में वीडियो बनाए के मकसद रहे देखनी है रोज सबके वीडियो बना के दर्शनी है जा कि अक्सर औरत लोग ससुराल में काम करे के डरे नैहर से अपन भाई बोला के भाग जली जा ऐसे ना भागे के चाहिए काम से ना डरे के चाहिए ससुराल आई हुआ अपन घर हो गल बा एक मंदिर हटे चलिए एक साथ लेते हैं जब अगला वीडियो में फिर से मिला जाए यदि वीडियो अच्छा लगल तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम।